प्रणाम भोजपुरी असली समाज। अरे तहरा लोनी के का लागल ह कि हम अश्लील बोले? जे अश्लील हुई ओकरा तो अश्लील लगबे करी। प्रणाम भोजपुरी समाज, हम ही जीता रही रुआ सभे का स्वागत बा भोजपुरी मरीचा में। जैसा कि मरीचा खाए वाला ना हो, रगड़े वाला हो। फ्रेंड्स, आज हम लोग बात करे वाला बानी पवन सिंह के बारे में, अक्षरा सिंह के बारे में। फ्रेंड्स, अक्षरा सिंह पवन सिंह के अफेयर बहुत दिन तक चलल। ये दोनों काफ़ी साल तक रिलेशन में रहे लोग। जैसा कि आप लोग जानते हैं कि पवन सिंह पहले से शादीशुदा थे। उनकी पहली बीवी ने सुसाइड कर लिया। उसके बाद में अक्षरा सिंह के संग में काफ़ी सालों तक उनका अफेयर चला। मैं अक्षरा सिंह से कहना चाहूँगा कि अक्षरा बार बार बाज गई तू, काहे कि जौन इंसान अपन मेहरारू के ना भइल, अपन बीबी के ना भइल, ताहर का हो, ये सोचल पहले जरूरी रहे। आज पवन सिंह के बदनाम करके का फायदा? बदनाम तो पहले करे के चाहिए कि वो आदमी कैसन बा, जौन अपन मेहरारू के ना भइल ताहार कहाँ से हुई। और ये जौन दूसरका शादी कैलस, तारा से ब्रेकअप करे के बाद में ज्योति सिंह से, ओकरो से तलाक लेवे वाला बारन। बलिया कोर्ट में तो बहुत सारा आदमी लोग वहाँ के गरियलस, वो गंदा गंदा गाड़ी बहुत सारा वीडियो में चलतो बा। हम ना चला सकल बानी काहे कि हमारी चैनल फैमिली वाला है, ये हमार फैमिली वाला चैनल है, जे केहू बैठ के हमार चैनल के देख सकल बा। तो अक्षरा तरह का पहले सोचे के चाही कि तू केकरा से प्यार करत तारू, केकरा संगे बारू। कहल जाला ना कि जब कामयाबी इंसान के मिलेला नु तू उड़े लागेला, लेकिन जे उड़ेला वो जल्दी वो नीचे आवेला। तो जौन इंसान औरत के एगो टिश्यू पेपर के तरह समझत होको, ओकरा पर भरोसा कैलू तेकर परिणाम तहरा ही के पड़ी। लेकिन परवाला के शुक्र मनावा कि तू बाज गइलू यही से कि तहरा का छोड़ के केहू और से शादी कैलस ना। तब आज ज्योति सिंह के संग में डाइवोर्स होता, वह डाइवोर्स तहरा संग में होइत, तब बाज गइलू एक अक्षरा। चलिए फ्रेंड्स, यही वीडियो देखे खातिर हमारे चैनलवा के सब्सक्राइब कर लो लोगो। हम भोजपुरी में बोला था, हिंदी में कमे बोले, ठीक बा? तो सब्सक्राइब करो। जय बिहार, जय हिंद।